धके गयो। हाँ। धके गयो जणे धके गयो के एक आयो वड़। हाँ। वड़ माथे जावे ने उठे आसण बीजा मेलिया। हाँ। मेलिया ने थोड़ी देर हुई ने के आयो वाघ। हाँ। वाघ आयो को चढ़ियो वड़ माथे। हाँ। वड़ माथे चढ़ियो जणे वाघ तो घोड़ो मारे ने पो खाधो। हाँ। खाधो परो जणे उठे एक दी पायो तो भोयरो। हाँ। भोयरा रे मांय रहतो हाप। हाँ। हाप आयो बायरो। हाँ। बायरो आयो के वो मणि लेन आयो बायरो, 600 गऊ री भोमरे में वो सुगो करतो। हाँ। सुगो करतो वो बैठो बैठो विचार कीधो के वो हाप तो आयो तो मने परो खाए। हाँ। खाए परो ने उण हिसाबे वो मणि वो दगलियो करे परो ने भाई मेली परी पासणो मेलियो। हाँ। पासणो मेली ने वो मणि लेन थोड़े पासो सड़ियो परो कराक में गाले ने वड़ माथे। हाँ। वड़ माथे सड़े हाप ओटो आड़वा आड़वा आयो जो वायो झाड़ हुआ मणि रे के वा मणि हती कोनी, पासणो हतो जो वे बोडगा परा वो हाप रा तो। हाँ। इनो मणि लेन वो जोयो ओवार दीधो भाई, एठे कोई मनख रे, कोई नी रेतो, को बात है। हाँ। इनो मणि लेन वो ओवार दीधो, जणे एक तो भोयरो। हाँ। भोयरा रे मांय एक हिंडोला खाट रे माथे कुंवारी लड़की हती। हाँ। वा लड़की उठे रहती। हाँ। वो वड़ियो उण भोयरा मांय वड़ियो जणे वो बोली के भाई कोई मनख वो बीज वो बायरा जाओ परा। हाँ। मारे पापा आया थोने परा मारे। हाँ। उण बोलियो के भाई मूं हूँ तो मनख, हाँ। हूँ राजपूत रो दीकरो। हाँ। तो के भाई राजपूत रो दीकरो है तो मारे बाप आयो थाने पर मारे, थे बाहर आया जो कोई हग जागे जाओ परा। हाँ। उणे कियो के भाई थारे बाप ने तो मैं कीधे परा नक्की। हाँ। तो के मारे बाप ने थे नक्की कीधा तो मने परणी ने जाजो, मने छोड़ी ने जाजो मती, मूं एकली केर थकी। हाँ। उण ऊपर पूजा करवा रो नीम तो दिन उगतो जणे उठती पूजा करवा आवती। हाँ। पूजा करता आवती जणे यूं करता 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 घणा थोड़ा दिन हुआ न के एक राजा रे आयो विवा। विवा आयो, उणने कियो के हंकार खेलवा आपणे आज आथमणो नी जाणो, उगमणो जाणो। हाँ। वो आयो उगमणो, हाँ। आथमणो, हाँ। आथमणो आयो जणे देखियो मनख ने, वो मनख रो मूंडो देखती कोई, हाँ। नर रो मूंडो नी देखती। हाँ। वो आड़वड़ती वली परी मोय, हाँ। एक पग री पगरखी रही परी बायरी, हिम री पगरखी थी। हाँ। वो ले पगरखी ने घरे गयो। हाँ। घरे गयो के भाई, मने परणावो तो ये पगरखी री पहरना री परणावजो। हाँ। परणो नी। हाँ। ने यूं करता करता पछे बा घणा थोड़ा दिन हुआ जणे कोई दूतियों आई। हाँ। दूतियों आई जणे वा तो बायरी आवे तो पासी मोय परी वळे। हाँ। लेगे की के। हाँ। एक दूती आई हमड़ी रो वे करे। हाँ। वड़ माथे आवे ने बैठी के वा बायरी आई पूजा करवा हारू ने के वा रोवा ढूकी के भाई भाई करवा ढूकी के वही रोवा ढूकी पाए के भाई मारे बाप ने रोवा आई है जो मार भुआ है। हाँ। भुआ के नो तो भाई रोवा ढूकी के वा तो लीधी कीधी हमड़ी रो वे उपाड़ी ने लेन परी गई। हाँ। लेन गई जणे उणे कियो के भाई मने परणावो मैं अठे। हाँ। आ बोली के 6 महीना तो मूं परणी हूँ कोई नी, मने मूं नर रो मूंडो देखूं नी। हाँ। तो के मारे 7 महल रो हवेली सणावो तो मूं परणी जो। हाँ। वे कीधा मजूर लावी ने हाँ दन दन वो महल सणे। हाँ। अन होज रो महल पड़े परो। हाँ। यूं करता करता 6 महीना पूरा हुआ। हाँ। पूरा हुआ जणे वो लारे भील रियो तो वो आयो दर्जियों रे अठे, भाई वणा को अठे। हाँ। वणा को अठे आयो जणे वो कह्यो, भाई मैं एठो साड़िया राजा ने घोड़ा माथे उठे पासे हागे जागे आयो, उठे लीधी, उए लीधी खटली। हाँ। खटली ने कह्यो कि भाई जटे वो ऊभो रियो वे उठे जाए। जणे गियो दर्जियों रे अठे, हाँ। दर्जी ने लीधो भेळो। हाँ। उठो खटली खटाई के खटली जटे राजा वे उठे जाए तो ऊभी रेजे। हाँ। खटली आई सीधी आवे वड़ माथे उतरी। हाँ। वड़ माथे उतरी जणे उणे नीचे उतरिया, नीचे उतरिया भाई वाघ घोड़ो को तो मारियो परो। हाँ। ठाकर है तो मोय रिया। हाँ। अन मो एक बेर ती लेगी परी। हाँ। जणे ओवार देन जोयो जणे पग बीजा जोयो जणे एक तो मणि लेगी, हाँ। एक लेगी नैनकड़ी ठो, हाँ। वाने लावणी पासी। हाँ। वे पछे हेंग भेळा वेन गया गोम में जो उठे जाए दूतियों रो वे करी करीन बैठा रिया। हाँ। हेंग वातो मोड़वा आवता। हाँ। एक दूती बैठी रहती जो पछे वाने तो ठोकी ओखर में धूड़ मणि लेन आया। हाँ। एक हड़मोन रो वे करीन गया। हाँ। जो लेन आया वो बाई ने पासी। हाँ। बाई ने लावे ने पछे वो पानी रो गंगा जल रो छटकोर दे, अमी रो कूपो लावे, छटकोर दीधा, वो ने ठाकर ने हवित कीधा, घोड़ा ने हवित कीधो। हाँ। पछे उणोने परणाया। हाँ। परणावे ने पछे वो ने बुआ पासा आया घरे। हाँ। घरे आया, घरे आवे ने पछे खाधो पीधो ने राज कीधो। हाँ। घर कमरी।